नावा नेवनिन मन उसने, इतिक मन शादी होई ते मन कही, "चल ना, पतोरा डेम ला देख के आबोन," कही। सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवनिन ही 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, "ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण।" अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगत हे त बने जगह नी लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, "इहाँ कहाँ नान दे वो?" शिव जी कथे, "अरे इही त असली जगह ए, अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे।" एकरे से तेला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोल मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर